इत्यादि नवग्रह देवताभ्यो नमः शशिपुरन्दराभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः कालकामपरशुरामेश्वर देवताभ्यो नमः श्री सरस्वत्यै नमः गुरुभ्यो नमः वेदाय नमः वेदपुरुषाय नमः मातापितृभ्यां नमः एतत्कर्म प्रधान श्री रिद्धि बुद्धि सिद्धि शक्ति सहितो श्री सिद्धि विनायको सांग सपरिवार देवताभ्यो नमः अविघ्नमस्तु सुमुखस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विघ्नो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे च यो विघ्नस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः तदेव लग्नौ तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव लक्ष्मीपते गृहगोस्वरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दिवरषां हृदयस्थो जनार्दनः विनायकं गुरुं मानं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणोम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यत्पुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वेश्वरं पगारेषु त्रिभुवनेश्वराः देवादिशुद्रसत्यं ब्रह्मेशा जनार्दनाः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम अनन्या चिन्तयन्तो माये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्यपूर्णादिपरादे विष्णुपदेशेषु वेदवारः कल्पे वसुतमन्त्रेष्टाशुतमे युगे कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे वर्तते दक्षिणामरामक्षेत्रे बौद्धावतारदण्डकारण्यसे गोदावर्याः दक्षिणे तीरे चालीवार्गस्मृतवाने विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरदर्तौ कार्तिकमासे कृष्णपक्षे अद्य त्रयोदशान्तितवद्यवासरावासरस्तु भौमवासरे स्वातिदिवसनक्षत्रे आयुष्मान् परं सौभाग्ययोगे शकुनि परं चतुष्पादकरणे तुलासते वर्तमाने चन्द्रे वृश्चिकस्यते श्रीसूर्ये कर्कस्यते देवराजगुरो शेषेषु ग्रहेषु यथा यथौ राशिस्थानशेषु सत्सु एवं गुणविशेषायां शुभपुण्यतिथौ मम आत्मनः सकलशास्त्र श्रुतिस्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं समस्त भक्तजनानां सहकुटुम्बानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेमस्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम श्री सिद्धिविनायक महागणपति देवता अखंड कृपा प्रसाद प्राप्त्यर्थम अद्य देशकालादि अनुसारतः श्री सिद्धिविनायक महागणपति देवता प्रीत्यर्थम ध्यानादि